लइका तो एकदम सुअर बा। अरे पार्टनर, यहाँ के कहे के मतलब ई बा कि लइका एकदम सुंदर बा। सुंदर ना ना, सुंदर ना, सुअर समेतारकुन सुअर सुअर। अरे महाराज, ई जो सुंदरता बातों तो बरले बा, साथे साथे ई हमार लइका एकदम शुद्ध संस्कारी बा। बाकिर बहन चोद के गांव जवार के लोग कम कोशिश ना कोइलक हमरा के गाली गलौज सिखा देवे की, लेकिन हम कौनो सरवा के रउआ छोड़ के हो ना कहेनी। जबान से बोले नी कोई के। ये गांव के सब बहन चोद बिगड़ल बना सा, एगो हमरा के छोड़ के। इन तबो का जाने काहे कौनो बेटिया बहन चोद हमरा से बियाह करे के नहीं खसा चाहत, का जाने का बात बा। आगे फेंकी बाबूजी, मतलब आगे कहीं आगे। हाँ तो का कहतनी हम कि राउर लइका एकदम शुद्ध संस्कारी बा। अरे महाराज, छोड़ी लोगन सब बकवास, चली लोगन कुछ काम के बात कइल जाओ। देखत का बड़ी सबकी तोर बियाह फिक्स बा, फिक्स। वो भी सर्वा दुनिया ना बची दुनिया अब। का भइल बाबूजी, हमर बियाहवा सेट ना भइल का हो? काहे खिसिया के आवत रो? उ तो सर्वा दहेज का दहेज? दहेज चाहिए तारा? हम मान तनी कि हम लाखों में एक लड़का बानी, एकर मतलब ये भइल कि तू दहेज मांगबा? शर्म आवे के चाहिए तारा, शर्म। सरौ तू नहीं, उ हमरा से दहेज मांगत है सो। कौन बात ना पार्टनर, अपना आप पर भरोसा रख, अपना टैलेंट की पहचान, एक दिन सफलता जरूर मिले। का करी हम? एमे करे के का बा, ते अपना दिल की आवाज सुन, आते जवन करतली हस उहे कर। चल काल से लड़की पटावल जाओ। आशीर्वाद दे माई कि आज एगो लड़की जरूर पटाई। हमार आशीर्वाद तो हमेशा तोहरे साथे बा। जा भगवान के नाम लेके लड़की पटाव जा। कहाँ गल है सर? उ गईले है सो लड़की पटावे। भगवान का दया से कोनो लड़की पट जाता, हमरा लाल के जिंदगी सेट हो जाती। आज ओकरा वही स्वभाव पता, आज बेटिया पार्टी हमरा से दहेज मांगता रहे, आते ओकरा के लड़की पटावे भेज देली हस। अब तो हमरा के जिए ना दे बस। ले आवाज, हम जहर खा के मर जाए। ले आओ जहर। तारा के ठाव पक्के ले आके दे देऊ। जा होने दियार खपा मुसमुगनी के दवाई धइल बा, उठा के खा लो। आ बाकी वो ढेर दिन के हो गइल, बक्का जाने सेट करी कि ना करी, हम नहीं की जानत। रुक, भागत कहाँ बारो? रुक, ले आके देता नी। एगो खर के काम जे अपना से कर देता तो हमारे हिया जुरा जाए। का जाने कावना निछतर में पराछुत से हमार बियाह भइल। आज एतवार हो का पार्टनर, कौनो पढ़े ओढ़े नहीं की सजा। बात तेरी के, कलवे तो शनिचर रहे तो आज इतवार कैसे हो सकता? तेहू कबो कबो बुरबके लेखा साफा बतियावेली। एतवार तो साला मंगर का बिहान भइला नु पड़ेला री। हाँ पार्टनर, हाउ देख ल। हम तहरा के जॉब से दिखले बनी, हमरा तो एकदम तहरा से प्यार हो गइल बा।
वैसे तार नाम का हो? बबली। आई लव यू बबली, हमरा से बियाह करबू? भाग, हम तोरा से बियाह न करे। तोर मुंह सुअर लिखा बा। रुक जा, अपने बाबू के भेजा तनी। अब की का लगन में कुल मिला के 17 गो लड़की सबके नंबर दिया लोग, जेमे से 9 गोरी फोन करके गरियली सो आ 6 गोरी 9,000 के चूने लगा के छोड़ देली सो। बाकी ये में से 2 गोरी के कोनो रिस्पांस नहीं किया। तो एकदम फोन पर नजर गड़ा के राख, कौनो मिस कॉल आवे तुरंत कॉल कर। राम खिलावन, घर से बाहर निकला जल्दी। हमरा के का देखो तरो? जा बहरी कोई आइल बा बुलावता, जा देखो। इस सरवा अब हमरा के जिए ना दी। ले आवाज, हम जहर खा के मर जाई। ले आओ जहर। लो है खा लो, आ जाके कल पर पानी पी लो, कि पानी अब तहरा के ठावे पर ले आके दी। रोक जा बाबूजी, जब तक हम जिंदा बानी तहरा इज्जत पर आँच ना आवे देम। रुको, हमू चलतनी। बोली लोगन आज कौन कांड को ले भाई सरवा। देखो राम खिलावन, बस पहले इज्जत से बोला, इज्जत से। चुप चुप तू चुपा, पहले इज्जत से बात करी है, सर चुप। तब कौनो आगे बात हुई। का तहनी के इज्जत चाहिए? हाँ, हमने इज्जत पर मरे वाला आदमी है, सा इज्जत पर। मारा सा सरवा संग के। राम खिलावन, जल्दी बियाह कर अपने लड़का के, ना तो यहीं के पिटाई के आदत डाल लो। अरे हम तो अब के मारे के शुरू करे वाला रहनी हो, तले मारे खत्म हो गइल हो ना। तो अभी हमार ताकत देखता तब तू कहता। हेलो, हम दहेज देवे खातिर तैयार बानी। आके पैसा ले जाई आ जितना जल्दी होके इस सरवा के बियाह कराई। अरे महाराज, खाता पर पैसा भेज दी, हमी फिक्र होके सूती देखी, हम 2 दिन में ओकर बियाह करा देतानी। ठीक बा, हम अभी भेजा तानी। कोनो बात ना पार्टनर, जीवन में कबो निराश ना होके के चाहिए। काहे कि अगर भगवान एगो दरवाजा बंद करेले तो एगो केवाड़ी खोलबो करेले। हेलो हेलो। अरे साला, इ तो लड़की ही हो, बुझाता इहो गड़ी आई। हाँ, तो जवन कहे के बा कहला तू। आई लव यू। सर उठ ना तो फोन कर जाई जल्दी जल्दी। हेलो, अरे नहीं के चिनत का, हम सियारपुर से सरिता बोलतनी। याद करी बारातवा में नमरवा देले रही। हाँ हाँ, चिन्ह गई बोला। हम का बोली, हमरा तो बाराती का दिन से रउआ से प्यार हो गइल बा। का साचो? हाँ सचो। हमरा तो विश्वास नहीं किया। आज का बाद से तोरा कोनो लड़की का फेरा में नखे पड़े के। हम अभी अगुआ के 1 लाख रुपया दे के तोर बियाह फिक्स करैले बानी। हम ही बियाह ना करे, हमरा प्यार हो गइल बा। का ओ बिस्तरवा हमरा के जिए ना दी। ले आवाज सार, हम जोहर खा के मर जाई। ले आओ जोहर, ले आओ। अब कहाँ से ले आके दे देवलो? एगो त मुसमुआनी के दवाई रख घर में, त मूस खा के मर गइले स। लेकिन इनका के काले से लेके घुमा तनी देवे खातिर
त खाइल पार नहीं खेलेगा। अब जा कहीं से खोज के खा अपन। अगर ते बियाह ना करबे तो आज के बाद ते अपन सुअर जैसा सकल हमरा से मत दिखाइए। ले हई जो भाग। ठीक बजातनी आ तू देखत रह कैसे हफ्ता दिन का अंदर में अपना लवर से शादी करके फेसबुक पर फोटो चढ़ावतनी। अभी उ का सोचता रहा कि हमार बियाह ना हो। अभी देख हम फोन धरावतनी तो कैसे भागल चले एकदम हमरा से प्यार नु करे ले तब। हेलो हाँ का कहतनी? अरे अभी कहे सुने के समय नहीं खे। चलो भाग के बियाह कर लिया। हम घर से चल देली बनी। का बियाह कर लिया? हम तो इहो नहीं के जानत के हुआ का करेनी ना करेनी, तो बियाह कैसे कर लिया? अरे ई तो हम अभी बता देतनी हम का करेनी रे। ते तो लड़की पटावेली। लड़की पटावे में तो जोर नहीं खे। एकरा अलावे कुछो ना करेनी रे हम। एकरा अलावे ते गेहूं पटावेलिस, धान पटावेलिस, मकई पटावेलिस। आ साले तू नहीं बिहार पुलिस के फार्मवा के भर ले बा आए? अच्छा उहो यही मेनू बा। कह कि ते सरकारी नौकरी के तैयारी करेलिस। हेलो हम सरकारी नौकरी के तैयारी करेनी, बिहार पुलिस के फार्म भर ले बनी। अरे बाप रे, तो हम रहुए से बियाह करे, बाकी सरकारी नौकरी लग जाई नु तब। का सरकारी नौकरी लग जाई तब? हाँ सार सीधा सीधा कह ना कि ते हमरा से बियाह ना करबे। तो ये समझ ली। भैया लोग अगर ये वीडियो अच्छा लगा लोग के एकरा के लाइक जरूर करम लोगन और एकरा के शेयर करी। हर एक व्हाट्सएप ग्रुप में अपना शेयर करी, अपना दोस्त लोग के साथे दिखाएं। बहुत मेहनत लागल बा वीडियो बनावे में और भोजपुरी में तब पहला बार ऐसा वीडियो बनावत नहीं हमनी, तो सपोर्ट करी लोगन। ऐसा वीडियो बनावत रहे हम।